अरे भैया दीवाना तोर प्यार के मारा रे, पीरित जगा के तैं कइसे रानी, कइसे छोड़ दे हे। आओ भाई अमित। और मोर भाई? सब बने बने यार? हाँ भाई, सब बने बने। तैं सुना, कइसे, का हाल चाल, काम बुता? काम बुता का बताओ भाई, सावन भादो के महीना चलत हे। हाँ। अउ पानी ऊपर पानी गिरत हे। ऐसे? काम ठप हवय। अउ तैं बता, काम बुता तो ठीक ठाक भाई। काम बुता चलत हे? हाँ, ठीक चलत हे भाई। हाँ, त का राशि वो खिला दे नहीं यार, कोटा क्या रहा? ओ भाई, गरीबी माटा गीला, 5 रुपया हवय। दे ना भाई, आधा आधा खा ले यार। भैया, एक ठो राजश्री दे तो। दे भैया, एक ठो राजश्री दे दे। अउ बता, घर में सब बने बने? एकदम जबरदस्त भाई, तैं बताऊ। हाँ, बता भाई, दुख सुख रहा तोर। हाँ। अउ? अउ भौजी कइसना हे गा? ठीक हे बाबू, अभी। हाँ। उहू लेथस का काम बुता में? नहीं जावत हे, अभी मइके गे हे अपन। हाँ। अउ? चल ठीक हे। बोला का बताओं भाई, काम बुता ह चलत नहीं हे। हाँ। पूरा एकदम ठलहा राम हो गे हे। हाँ, हाँ। तो बता, कुछ खवात पियाथस त पार्टी उटी देथस? अरे का खवा पिया यार, पैसा ला देखे ल पड़ही। हाँ। त चल ना, चली त फिर भट्ठिया डहर चलथन। चल फिर चलते वहीं कोती। हाँ, फिर कइसे करबो? हाँ। हाँ। जयराम भैया, जयराम, जयराम। जयराम। अउ सब बढ़िया, बढ़िया? हाँ, सब बढ़िया काका। खेती किसानी वगैरह? चलत हे का? चलत हे काका। ऐसे, अरे, काहे के? अरे, देखा, वैसे नहीं हलाए पगला। हलात हे का? अरे यार, राजश्री खात हो, हाँ। एला ऐसे हलाए जाथे पगला। हाँ। ऐसे हलाए जाथे। अउ सब बढ़िया, बढ़िया? एकदम जबरदस्त। काम बूता वगैरह? चलत हे। अउ तोर का हाल चाल हे? ठीक चलत हे काका। अउ सुना? अउ सब बढ़िया हे। हाँ। हाँ। लो ना, लो ना। अउ कुछ दुख तकलीफ तो नहीं हे ना? नहीं, नहीं, काका, सब दुख तकलीफ तो नहीं हे ना? हाँ। ले, ले ना, मैं निकलत हे, खेत डहन जात रहे हों। ले, ले ना। हाँ। ले, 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 तुमन खाओ ना। ले, मोर हो गे ना। कइसे जी छुट्टा टाइप के हे यार, देख ना, पाउच ला आधा आधा खाए सोचे रहेन। वो तो आधा खा के निकल गे हो। छुट्टा टाइप के आदमी भाई, का अरे, साले मन ह मोला खाते पीते यार। जी छुट्टा उट्टा किथे का रे? रहा भला जाके देखन दे। तो फिर आवत ए, कुछ कहे का भाई? नहीं, नहीं, भैया, हमन कुछ नहीं कहे हवन। ओला का कहिबो गा? हाँ। अब तैं तो गाँव में इज्जतदार आदमी का। वो जान दो ना। हाँ, हाँ। मैं कुछ मोला गलतफहमी होइस ना। नहीं, काका, कुछ नहीं कहे। हाँ। कुछ नहीं कहे ना। हाँ। कुछ नहीं कहे ना। नहीं, नहीं। अच्छा, अच्छा, चल ठीक हे भाई। हाँ। हाँ, चलो, चलो। अरे, अतका नशा हो गे हे, डौकी के स्लीपर ला पहिन पा रहे हों रे। हे दादा, कोनो धरे बर कोनो नहीं मिलत हे। बाबा, एको आधा मिलतिस ना, त बनतिस। जय साले। मोर तो इसने दिन बादर निकल जाथे। चल खा डाले हों। अब एक आध झन कोई मिलतिस ना, त थोड़ा आधा पाव के व्यवस्था हो जातिस ना, मजा आ जातिस। चल तो जाना चाहिए। आय, ये दादा, अरे बाप रे, माँ कसम, माँ कसम, अरे, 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 साले आधा पाव के व्यवस्था एकरे कर हो जाही। चल तो चलना चाहिए, रहा ले ली, दे, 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 दे। अरे, जय राम अविनाश। अरे, जय राम काका। पटवारी साहब आपका? हाँ, पटवारी हे। ए, सुन। ए, डोलो तो होता है का? अब पटवारी का था। सुन ना गा। पकड़, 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 पकड़। नहीं, पकड़ ना गा। अरे, अरे, देख के, देख के खड़ा हो बेटा। जय श्री, जय श्री, जय श्री। ए काका, हाँ गा। सुन ना। हाँ, बोल गा। ए, आधा वाधा पाव के व्यवस्था रुक जा, रुक जा, गर्मी लगत हे मोला। ले, ले, चल। हाँ, बोल, का? ए, वो आधा वाधा पाव के व्यवस्था हो जतिस ना। अरे, आधा कथस का बोतल आ जाही। ए, पकड़, पकड़, पकड़ ना। अरे, बोतल आ जाही, बोतल, नहीं, बोतल। ओतिक पिए के क्षमता नहीं हे। अरे, रे ना, धर दे का। धरे हों, ज्यादा नहीं, आधा पाव तहू कर देते का। मुर्गा खाबे? सब चीज चल जाही। कि बकरा मंगवा दो। वो, आज मुर्गा के जगह बकरा, ये मुर्गा तो साले आलू भांटा लगथे। अरे, बोला, धर ना पहले। ये धरे, बकरा मंगा देबे ना, अब तो एक एक झन मोर एक, काका। जो तोला चाहिए। हाँ। चाहे कतका बड़े दारू, कतका बड़े, जल्दी बोल, जल्दी बोल। वो आधा पाव। एक क्वार्टर मंगा दो, एक आधी मंगा दो, है ना? हाँ। 1 किलो मुर्गा मंगात हों, हाँ, हाँ। लेकिन एक शर्त हे मोर गा। ए, बोल ना, बोल ना बेटा। पकड़, पकड़। का शर्त हे? तैं देबे गा, मंगा मैं देत हों। भाग रे, साले नहीं तो। पक्का? चल भाग जा बे, साले, तैं तो मोरल झूठ हे, साले नहीं तो। साले नहीं तो अतिक कमाथे धमाथे, हैं? एक तो मैं गांव भर में धमनी में इसने जूठा हूँ, अउ साले मोला पैसा ल पटाय किथे। चल भाग बे, तोर असन छप्पन हे, साले नहीं तो। अरे, गुटखा के व्यवस्था हो गे हे, लेकिन साले एक अकेला हूँ, आय, भूख के मारे पेट ऐंठत हे। अच्छा, वो पड़ोसी टूरी घर जाना चाहिए, थोड़ा बहुत भात साग के व्यवस्था हो जातिस ना, मजा आ जातिस। चल तो, हाँ, दिमाग से जाहूँ, तभे टूरी भात ला दिही, साग ला दिही, मजा आ जाही, पेट भर जाही। तन मोर तो दिन इसने निकलत हे। चल तो टूरी घर जाना चाहिए। डे, डे, डे ना। आय, इही घर में ताय, इही घर में टूरी नवा हे। कुछ व्यवस्था हो जाही ना, तो मजा आ जाही। ए वो। कोन ए? अउ सब बढ़िया? बढ़िया। बैठ ना, बैठ ना। तैं कोन हस, नहीं चिन्हत हों, जबरदस्त बैठ बैठ कहात हस। अरे तो पारा पड़ोस के तांव तो बैठ तो सही। ये सुन ना। पारा पड़ोस के किथे दादा? वो पारा में तो रहिथों। ये का साग रांधे हस किथों? मैं हूँ? हाँ। रांधे हंव आलू भांटा। तो सुन ना, आलू भांटा रांधे, मसाला रांधे, ते कामे रांधे हस केहेंव। जइसे रांधथे तइसे तो रांधहूँ कि कइसने रांधहूँ, ले तो बता। तो सुन ना, एक ठन बात बोलत हों, नाराज तो नहीं होबे पगली, के ना? नहीं, कुछ नहीं पगली, बात ला समझे कर। त अइसने बतात हे, अइसने बतात हे। आलू भांटा रांधे हस, त हाँ। एक कन, अब महूँ त गाँवेच घर के तांव, एक कन दू भर साग ला दे देते किथों। ते नहीं रांधे हस का साग? तो साग रांधे। नहीं हे ना, नहीं हे ना, अब ते समझदार हस, तो एक कन दू पीस साग दे देते केहेंव। कहाँ कहाँ ला जाथे का दिमाग खराब। ए, सुन ना। काय? आ तो, अब साग ला लात हस, साग ला देबेच करबे, त उही में एक कौंरा भात ला डाल देते। भात एक कौंरा जादा नहीं पगली। कत्ती कत्ती ला जाथे। चल रे दादा, सब चीज के व्यवस्था हो गे। अउ सांझ कुन तो पार्टी हे। हाँ, वो नहीं जानस का? हाँ, वो संजू यादव ला, वो तो साले नियत खोर हे, वो तो जरूर झेलही मन भर। ए, ले धर। हाँ, ये धर। हमर कटोरा ला के दे देबे। हाँ, हाँ, चल दे दूँ, चल ना। चल रे दादा, मोर शौक पानी गाँवे घर में हो जाथे। I am जूठा। मांग मांग के खाना हे, पेट तो उसने भर जाथे। चल ना घर में जाहूँ, तबियत से खाहूँ अउ सोहूँ। डैडी। अब पेट तो भर गे। 12 बजे मोला खाना होना, मतलब खाना होना, पेट तो टोहटोल भर गे। लेकिन एक चीज हे यार, साले भात ला खाए बर खा डरे हूँ, गुटखा पाउच सब हो गे, लेकिन सांझ किन के व्यवस्था नहीं। चल उहू ल बना लूँ, गांव घर में मोर एक से एक ग्राहक हे ना। चल, चल चलना चाहिए, अब इहाँ निकल जाथों। दाई, ए दाई, हवस का वो? ए। कोन हस रे? ढोल, ढोल। आ, आ, आ बेटा, आ, आ, काय रे? काय, बैठ, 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 बैठ। सुन ना दाई। हाँ। एक ठन बूता रिहिस हे। का बूता अब बेटा? ते जानथस दाई मोला। हाँ। मैं एक गांव घर में इज्जतदार आदमी। हाँ, हाँ, हाँ। ते पूरा धमनी में पूछ ले। हाँ। ढोल ढोल एक अकेला आदमी हे जो एक इज्जतदार आदमी हे। हाँ, हाँ, हाँ। ते जानत हस ना? जानत हस, जानत हस। सुन ना दाई, हाँ। मोला एक ठन बात रिहिस, मानबे त नहीं मानबे त किबे त कहूँ भाई। अब बेटा माने के बात होही त मानिहा रे। का बात हे तेला फोर के बताबे तभे तो जानिहा। नहीं ते हाँ किबे त बनही दाई, अब नहीं कि तो बिना जाने समझे कैसे हाँ कहे, बता ना रे। सुन ना दाई। हाँ, बता दो। मोला ना। हाँ। 500 के जरूरत हे आज खत्म। अउ सुन ले ना। हाँ। 500 कोई दे देस ना, हाँ। तो काली जुआर हाँ। 500 के 2000 तोला मैं दूहूँ। 2000 दूहूँ 500 के। अच्छा, तो का काम बारे बेटा? तो 500 रुपये पैसे कन होती। अच्छा, हाँ, तो सुन ना। हाँ। तो काली बेरा दे देबे ना? वाह, तो टेंशन का लेथस दाई? हाँ, तो वही का कहा था बेटा। गांव घर में कहात पड़े, करोड़पति, अरबपति, लखपति, करोड़पति के लड़का हूँ। हाँ। वो गांव घर में शोर अलग रहिथे। शोर हावय। मोला अच्छा अच्छा आदमी मन देख के ना, हाँ, तिड़ी बिड़ी भागथे। अब ते दाई अस करके 500 रुपया। देख ना बेटा। हाँ। मैं निराशित पा रहेंव तेने पैसा आय। हाँ, हाँ। अब मोर चाउर दार जा 10 किलो चाउर मिलत हे, तन कहाँ पुरही बेटा? हाँ। त चाउर लाहँव कहिके, साग भाजी लेहँव कहिके। हाँ, हाँ। त हवय, 500 धरे हँव। हाँ। अब अगर काल तक दे देबे बेटा। हाँ, त मैं दे देथँव तोला पैसा ला। मैं सबेरे लाके दे दूहूँ दाई तोला। धोखा मत देबे बेटा, हाँ। तन के हवँव रे, धोखा मत देबे। कहाँ त लागे? सुन ना बेटा। ओए। ए दे धरे हँव। हाँ। अउ तहाँ काली बेरा, ए दे 500 के नोट आय, देख ले, ए दे बने। है ना? 100 ते 500 ए। 500 ए रे कनवा। 500 ए। हाँ। मैं काली हाँ। तोला 2000 देहूँ दाई। हाँ, त देख बेटा। हाँ। कहे बर झन लगाय। हाँ, हाँ। जइसे गुड़ असन हावन ना, हाँ। तेना लीम असन झन होवन, करुवावन झन रे। नहीं, दाई। हाँ ना, दे देबे बेटा। हाँ। हाँ। अब मोरो इज्जत ल ते तोरो इज्जत, हाँ, जानत हँव बेटा। कतिक पहुँच वाले आदमी हो। ठीक हे, हाँ। त ना रे ढोल ढोल। ओए। तोला पैसा ल दे हवँव। हाँ, 500 दे। हाँ ना, दे हवँव। हाँ। त काय करबे बेटा ये पैसा ला रे? अब वो का हे दाई, हाँ। ये 500 दे हस, पैसा दे हस, जान डरे हँव। हाँ। ये 500 पैसा ल दुहूँ ना, हाँ। एक झन कर पटाहूँ, हाँ। त ओ मोला 1 लाख दिही। सही रे? 1 लाख दिही। हाँ। हाँ, त ओकरे बर मैं मांगे हँव। ले ठीक हे, तोर काम ह बन जाय। हाँ। अब काल मोरो पैसा ला दे। वाह। 2000 जहाँ कहे आज भाई। 2000। है ना? अउ सुन ना दाई, हाँ। 2000 तो दुहूँ, वो अलग हे। हाँ। अउ सुन ना, हाँ। सांझ कुन पौवा पानी लाहँव कहिके। अलग, कोन मत बताबे दाई। नहीं बतावँव रे, नहीं बतावँव। हाँ, ले, ले, जा। ले, चलत हँव दाई, पाँव परत हँव। हाँ। अउ दे देबे बेटा। नहीं, नहीं, फरक नहीं। हाँ, देख भाई, धोखा देबे ना, त आखिर बदनामी में परबे तैं रे, आना। नहीं, नहीं, ले, काबर होवय बदनामी? ले, चलत हँव दाई, पाँव परत हँव। ले, जा, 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 जा। चल तो आबो दाई मेर ले मिल के। हाँ, हाँ। दाई? का गा दाई? दाई वो। काय रे बेटा? तैं कइसे माथा धर के बइठे हस ओ? का दुख ला बतावँव बेटा? हैं? भड़ुआ ढोल ढोल हा। हाँ। 500 रुपया ला लेगिस हावय। कब ओ? काली बेरा। त तैं ओला काहे पइसा दे हस वो? काम हे कहिसे बेटा। अरे, तोला ये 500 के मैं हा 2000 देहँव कहिसे। अब अभी ले नहीं दिखय बेटा, मैं चाउर दार बर बरत हँव रे, एको ठी कुछु नहीं हे घर म। ओ ये आही कहिके देखत हँव ओकर रास्ता, का दुख ला बतावँव। दाई, भारी लबरा हे भाई, वो ह 2 रुपया गुटखा तक ला मांग के खाथे, त काबर दे दे दाई 500-500 रुपया ला? का जानँव बेटा, अब को जना आथे, धन नहीं आथे, आहाँ तो कहे हावय, कहे हे। त ओला पइसा वइसा बिल्कुल मत देबे, कभू मत दे, भारी हो, लबरा हवय। दाई, का हाल चाल हो? खा रे, का साग खात दाई? का जती ल बतावँव बेटा, वो ढोल ढोल हा काली बेरा आइस हवय। निराशित पा रहेंव, तेन पइसा ला धरे रहेंव, चाउर दाल लेहँव कहिके। अउ वो हा कहत हे, मोला 500 के जरूरत हे दाई, दे देते। मैं का काम करत हँव, तेमा मोला पइसा ला देहँव, त मोला 2 लाख मिलही कहत हे। ए, वो बेर्रा के बात ला तैं कहिथस, चोरहा के। वो कुकुर के, वो झूठहा हे दाई, झूठहा हे एक नंबर के। मोरो घर आय रिहिस हे, अइसने कहिके के मोला बेवकूफ बना के लाइन मारत रिहिस हे, भात साग ल धर के चल दिस। त कइसे करिहँव बेटा, तो हाँ कहे हे रे। जुगाड़ू राम एक नंबर कहे हवय। आही त हमन कहिहँव, "दे न रे बेटा, पइसा ला," कहिहँव। हाँ। अउ कुछु आय बाय अउ गोठियाही ना, हाँ। त फेर ओकर बूता ला बनाबो। सबके सब पीटबो, चल लुका जा। हमन लुका जा। बाबा चला तो लुका जा रहा। चल तू। घर में लुका जा रहा। हाँ, बैठे रहे, आबेच करही, हम आइच रह बैठे हाँ, आबेच करही वो, कहाँ जाही? अरे, दाई कर जाना चाहिए। काली जुआर तो 500 रुपया के 2000 दूहूँ कहिके कहे रहे हँव, त हम दाई सर से 500 रुपया दे दे रहिस हे। आज अउ जाहूँ, वो दाई जानत हे, 1 लाख रुपया फंसे कहिके। दिही जो, चलना चाहिए। दे दी, दे ना। आओ दाई। हाँ, ढोल, ढोल, बैठ, बैठ, बैठ। आओ, ए, दाई, हाँ? वो दिन दे रहे हस मोला 500। हाँ, बेटा। परसों दे रहे हस। हाँ, हाँ। त सुन ना दाई, अब 500 दे रहे हस, अब मैं 500 के तोला 2000 दूहूँ कहिके कहे रहे हँव। कहे रहे हँव, कहे रहे हँव। ओकर टेंशन मत ले ना। हाँ। ओकर टेंशन मत ले। 500 के तो 2000 दूहूं कहिके रहे, लेकिन का हे दाई बताओं, हाँ। जे मोर सामने वाले जो पैसा दिही ना, तो शाम को 6 बजे बोले हे, हाँ। 6 बजे दूहूं कहिके हे, हाँ। त मोर 500 रुपया के ना, अउ जरूरत हे दाई, थोड़ा दे देते ना, तहन 4000 हो जातिस आप मन के, 2000 अउ दे देते। बस रे बेटा, ओला दे देते, अभी 500 के देहंव कहिथे, जतका कन देते, तेला दे देते, त मैं चाउर लातेंव। नहीं, टेंशन मत ले न दाई। हाँ? अभी 500 दे रहे, ओकर 2000 दूं। हाँ। फिर 500 देबे, हाँ। फिर ओकर 2000 दूं। अच्छा, हाँ। त 1000 होगे तोर, हाँ। 1000 के 4000 मैं देत ना दाई। सही बेटा? हाँ। ले आ देवत हंव। हाँ। आ, आ, जल्दी करबे दाई ना। हाँ, ले आ, आ घर पास चल तो। हाँ, हाँ, ले चल, ले चल। आ, बैठ, बैठ, हाँ, बैठ। 500 रुपया देत हस ना दाई? हाँ, बैठ, बैठ। हाँ, हाँ, बैठ ना दाई, बैठ ना। हाँ, हाँ। ले, हाँ। ले, जल्दी से करते हैं। अबे, दे दो 500 अउ। अब 500 दे तो 4000 मैं दूं ना। दे, दे, दे। ले, ठीक हे। हाँ। तोर पैसा ला भी देवत हंव। आवत रे, पैसा ला लेके आवा ना रे। आवा तो, आवा तो। एकर बूता ला बनावा, ये पैसा लेवइया के। पैसा चाही तोला? ये दाई, ये दाई, ये दाई, वाह, वाह, ये दाई, ये दाई। रहा ना, रहा ना। अच्छा, रुक, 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 रुक। काली तक 500 रुपया लेगे तेका दे देबे तो ठीक हे, हाँ। अउ नहीं ना, तो का पुलिस में रिपोर्ट अउ अंदर करवा दे तो गड़त ले मार खाबे भड़वा। अउ आज के बाद ना, हाँ। तो जुगाड़ू राम जैसे कहूँ। हाँ, अच्छा पीछे में। इतना, हाँ। बस, रोगहा अंधरा। काल लाके दे देबे। हाँ। ये चल हाँ, दे दे। जा लाके देबे पैसा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और शेयर कराओ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।